जोहार छत्तीसगढ़ संगवारी मन ला। आज मैं आप मन ला, बहुत झन मनखे मन के, संगवारी मन के एक सवाल रहिथे, ओकर बारे में बताऊं। बहुत झन मन पूछथे कि छत्तीसगढ़ी म धन्यवाद शब्द ला का कहिथे, या धन्यवाद के बदला म का कहिथे। त छत्तीसगढ़ी म ऐसे कोई धन्यवाद के बदला बोले वाला कोई शब्द नहीं है। छत्तीसगढ़ी शब्द म का होथे कि हम जैसे हिंदी म हमन जो धन्यवाद शब्द रखे हन, वही धन्यवाद शब्द ला वैसने के वैसने हमन बउरथन। बहुत सारे भाषा में ऐसे होथे कि दूसर भाषा के शब्द ला उठा के मन वैसे बउरथे, ऐसे नहीं कि ओकर बर अलग शब्द ही हर बार बनाना है, है ना? त हमन धन्यवाद शब्द ला ही बउरथन। ओकर पीछे एक बहुत बड़े कारण है। अब वो कारण कैसे है कि जैसे कि छत्तीसगढ़िया मन म कोई ला धन्यवाद बोले के बातें नहीं है, ओकर बारे में हमन गोठे नहीं करना है। हमर अंदर ऐसे रहिथे कि अगर हमन ला कोई हमर बूता कर दिस या हमन ला कोई आभार व्यक्त करना है, तो धन्यवाद ना कहिके हमन ला आशीर्वाद स्वरूप बात करथन। आशीर्वाद स्वरूप ऐसे रहिथे कि जैसे तोर बूता बने होय, जाते जियत रही, या तोर काम बूता बने चलय, ऐसे आप मन पहले हमर पुरखा मन ला बोला बहुत ज्यादा सुने भी हो। तो आजकल एक धन्यवाद शब्द चल गया, बहुत झन मन के सवाल भी ऐसे है, कई झन मन एकर अलग प्रचार करत हे अउ गलत गलत शब्द ला सोशल मीडिया वगैरह में डालत हे, जेकर से हमर भाषा ला बहुत फर्क पड़ी। मतलब वो दूसर प्रदेश के मन या दूसर मन एकर बारे में बतावत हे मीडिया वगैरह में, तो ओकर से का है कि हमर जो वास्तविक भाषा है वह छूट जाई। तेखर नाम से मोला वीडियो बनाना है। अगर आप मन ला कोई और जानना है, पूछना है, तो मोला मैसेज कर सकते हो, कमेंट कर सकते हो।